दोस्तों अॼु मास्टर मंज़ूर जो एल्बम आहे थर प्रोडक्शन जो चौथों 635 वॉल्यूम 1999 रिलीज़। मास्टर मंज़ूर जो ही एल्बम तमामु बहितरीनु हलियो उन दौर में। हिन एल्बम में हिकिड़ो ज़बरदस्त गीत आहे खमीसो चांडियो जो गीत आहे। मुंहिंजी त पसंदि जो आहे भाई, हाणे तव्हांजी ख़बर तव्हांखे त हिन में कहिड़ा गीत ज़बरदस्त आहिनि। अॻिते हली तव्हांखे सभु गीत ॿुधाईंदुसि, पर हिन गीत जा बोल आहिनि यार त मुंहिंजो नाज़ुक आहे। तमामु बहितरीनु गीत आहे। कुझु दोस्तनि जा कमेंट्स आहिनि उहे शामिलु कयूं। पहिरीं कमेंट्स आहे शहबान सोलंकी जी, लिखियो अथई सुपर गाने नाइस वीडियो। वहीद अहमद लिखियो आहे त नाइस वीडियो। नदीम अली दिलूं मोकिलियो, वॾी महिरबानी। कुर्ब ऐं ॿिया दोस्त बि आहिनि, उन्हनि जा बि कमेंट्स आहिनि। हेॾों दोस्त वहीद अहमद लिखियो आहे सुपर हिट एल्बम। आशिक अहमद सोलंकी ग्रेट वीडियो एल्बम नाइस। एहसन अहमद सोलंकी ग्रेट एल्बम 1। वॾी महिरबानी, वॾा लख कुर्ब लख थोरा तव्हां दोस्तनि जा। ऐं दोस्तनि खे ॿुधायूं त हीअ रिलीज़ इंफॉर्मेशन वीडियो आहिनि ऐं हिननि में को बि गीत शामिलु न आहे कयो। हीअ सिर्फ़ु मालूमात जे हिसाब सां एल्बम आहिनि। हिन में तव्हांखे गीत ॿुधाया वेंदा ऐं साल ॿुधायो वेंदो त कहिड़े साल जो एल्बम आहे। हिन एल्बम में काई अहिड़ी ख़ासियत कोन आहे जो आउं तव्हांखे ॿुधायां, पर हर हिकु एल्बम में हूंदी आहे, हिन में न आहे। ऐं हिन एल्बम जा गीत सुठा आहिनि, कुझु सुठा आहिनि मतिलबु। ऐं तक़रीबन हिन दौर में जेके मास्टर मंज़ूर गीत ॻाया ऐं शाइरनि जा गीत ॻाया, उहे गीत जेके इंडियन धुनुनि ते ठहियलु आहे। हिन दौर में मतिलबु त तक़रीबन जेके फ़नकार आहिनि, जेके नथो चई सघां, पर कुझु फ़नकार अहिड़ा आहिनि जिन्हनि इंडियन धुन ते कलाम ज़बरदस्त तरीक़े सां ॻाया ऐं उहे उन दौर में मक़बूल थिया। ऐं हलूं था हिन जे पहिरें गीत ॾे। पहिरियों गीत जेको आहे सुठे शाइर लिखियो आहे ज़मा ख़ासकेली। कलाम जा बोल लिखिया अथई आऊं ॾुखियो माण्हू आहियां। उन खां पोइ आहे अनवर कंबराणी जी शाइरी आहे। अनवर कंबराणी बहितरीनु शाइर आहे, पुराणो शाइर आहे। कलाम जा बोल अथसि कंहिंजे चवण ते मूंखां रुसी थो। उन खां पोइ न्याज़ मस्तोई। न्याज़ मस्तोई बि पुराणो शाइर आहे मास्टर मंज़ूर जो। तक़रीबन मास्टर मंज़ूर जा जेके बचपन वारा एल्बम आहिनि उन्हनि में बि शाइरी न्याज़ मस्तोई जी आहे। ऐं हिन कलाम जा बोल अथसि अलाह मालिक आहे। ऐं उन खां पोइ आहे ज़फ़र ॾेथो जो कलाम आहे, पंहिंजे परदेसनि लाइ रोआं। उन खां पोइ आहे बशीर अहमद। हीअ कलाम बि जेको आहे न, हीअ बि सुठो आहे, उन दौर में सुठो हलियो। घुर दुआ त मिलूं। उन खां पोइ आहे अली मोहम्मद उॾाई जो कलाम आहे। कलाम जा बोल लिखिया अथई हाणे ही ॻाल्हि त न आहे। उन खां पोइ आहे हाजी मोहम्मद जमाली जो कलाम आहे, वाह जो यार हथ कयो थी। उन खां पोइ आहे खमीसो चांडियो जो कलाम आहे, यार त मुंहिंजो नाज़ुक आहे। एल्बम कंप्लीट थी चुको दोस्तों। तव्हांखे एल्बम कीअं लॻो? जेकॾहिं सुठो लॻो हुजे वीडियो, तव्हां पसंदि कंदा, लाइक कंदा ऐं पंहिंजी कमेंट्स में राय ज़रूरु ॾींदा। ऐं तव्हां ॿिया दोस्त जेके आहियो कमेंट्स करणु चाहियो त कमेंट कयो ऐं तव्हांजी कमेंट्स शामिलु कंदासीं हर वीडियो में। ऐं तव्हां कंहिं ॿिए फ़नकार लाइ फरमाइश कयो त उन जे लाइ बि चैनल मुंहिंजो आहे ॿियो, सो उन ते आउं उहा फरमाइश रखंदुसि। हिन चैनल ते कुझु फ़नकार रखंदासीं, जीअं त चमन अली मिराली थियो, मास्टर मंज़ूर थियो, मुख़्तियार शीदी थियो, अख़्तियार दायो थियो, अञा थी सघे हिकिड़ो फ़नकार हुजे ॿियो बि। ठीकु आहे दोस्तों।